मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। अज्ज तुं'दे कन्नै मन की बात इक ऐसे समें करा करना, जिसलै कोरोना साढ़े सभनें दे सबर, साढ़े सभनें दे दुख बर्दाश्त करने दी हद्द दा मतेहान लै करदा ऐ। केई सारे अपने असेंगी बेटैमे छोड़ियै चली गे न। कोरोना दी पैह्ली लैह्र दा कामयाबी कन्नै मकाबला करने परैंत मुल्ख हौसले कन्नै भरोचे दा हा, आत्मविश्वास कन्नै भरोचे दा हा, पर इस तूफान ने देसै गी ल्हाइयै रक्खी दित्ता ऐ। साथियो, पिछले दिनें इस संकट कन्नै निबड़ने लेई मेरी बक्ख-बक्ख सैक्टरें दे माहिरें दे कन्नै, विशेषज्ञें दे कन्नै लम्मी चर्चा होई ऐ। साढ़ी फार्मा इंडस्ट्री दे लोक होन, दोआई त्यार करने आह्ले लोक होन, आक्सीजन दे उत्पादन कन्नै जुड़े दे लोक होन, जां फ्ही मैडिकल खेतर दे जानकार, उ'नें अपने म्हत्तवपूर्ण सुझाऽ सरकार गी दित्ते न। इस बेल्लै असें इस लड़ाई गी जित्तने लेई माहिरें ते वैज्ञानिक सलाह गी प्राथमिकता देनी ऐ। राज्य सरकार दे जतनें गी अग्गै बधाने च भारत सरकार पूरी ताकत कन्नै जुटी दी ऐ। राज्य सरकारां बी अपनी जिम्मेदारी नभाने दी पूरी कोशश करा करदियां न। साथियो, कोरोना दे खलाफ इस समें बड़ी बड्डी लड़ाई मुल्ख दे डाक्टर ते सेह्त वर्कर लड़ा करदे न। पिछले इक ब'रे च उ'नेंगी इस बमारी गी लेइयै हर चाल्ली दे तजर्बे होए न। साढ़े कन्नै इस बेल्लै मुंबई थमां मशहूर डाक्टर शशांक जोशी जी जुड़ा करदे न। डाक्टर शशांक जी होरें गी कोरोना दे इलाज ते एह्दे कन्नै जुड़े दे शोध दा बड़ा जमीनी तजर्बा ऐ। ओह् इंडियन कालेज ऑफ फिजिशियंस related dean बी रेही चुके दे न। आओ, गल्ल करने आं डाक्टर शशांक हुंदे कन्नै। नमस्कार डाक्टर शशांक जी। नमस्कार सर। अजें किश दिन पैह्लें गै तुं'दे कन्नै गल्ल करने दा मौका मिलेआ हा। तुं'दे विचारें दी स्पष्टता मिगी बड़ी खरी लग्गी ही। मिगी लग्गा जे मुल्ख दे सभनें बसनीकें गी तुं'दे विचार जानने चाहिदे। जेह्ड़ियां गल्लां सुनने च औंदियां न, उ'नेंगी में इक सोआल दे रूपै च लेइयै तुं'दे सामनै पेश आं। डाक्टर शशांक, तुस लोक इस समें दिन-रात जीवन रक्षा दे कम्म च लग्गे दे ओ। सभनें शा पैह्लें ते में चाह्ङ जे तुस दूई लैह्र दे बारे च लोकें गी दस्सो। मैडिकल तौर उप्पर एह् कि'यां बक्ख ऐ ते केह्-केह् सावधानी जरूरी ऐ? धन्नवाद सर। एह् जेह्ड़ी दूई लैह्र आई ऐ, एह् तेजी कन्नै आई ऐ ते जिन्नी पैह्ली लैह्र ही, ओह्दे शा एह् वायरस मती तेजी कन्नै चला करदा ऐ। पर खरी गल्ल एह् ऐ जे ओह्दे शा मती रफ्तार कन्नै लोक ठीक बी होआ करदे न ते मौतें दी दर बड़ी घट्ट ऐ। एह्दे च दो-त्रै फर्क न। पैह्ला ते एह् युवाएं च ते बच्चें च बी बिंद नजरी आवा करदा ऐ। ओह्दे जेह्ड़े लक्षण न, पैह्ले जि'यां लक्षण हे साह् चढ़ना, सुक्की खंघ आना, बखार औना, एह् ते सब है गै, ते ओह्दे कन्नै थोह्ड़ा सूंघने दी ताकत घटी जाना, सोआद चली जाना, एह् बी ऐ। ते लोक बिंद डरे दे न। डरने दी बिल्कुल लोड़ नेईं ऐ। 80-90% लोकें च इं'दे चा कोई बी लक्षण नजरी नेईं औंदे न। एह् म्यूटेशन जेह्ड़े बोलदे न, घाबरने दी गल्ल नेईं ऐ। एह् म्यूटेशन होंदे रौंह्दे न। जि'यां अस टल्ले बदलने आं, उ'आं वायरस बी अपना रंग बदला करदा ऐ। ते इस करियै बिल्कुल डरने दी गल्ल नेईं ऐ। ते इस लैह्र गी अस पार करी देगे। लैह्र औंदी जंदी ऐ ते एह् वायरस औंदे जंदे रौंह्दा ऐ। ते इ'यै बक्ख-बक्ख लक्षण न ते मैडिकल तौर उप्पर असेंगी सोह्गे रौह्ना लोड़चदा ऐ। इक 14 थमां 21 दिन दा एह् कोविड दा टाइम टेबल ऐ, एह्दे च डाक्टर दी सलाह् लैनी लोड़चदी ऐ। डाक्टर शशांक, मेरे लेई बी तुसें जेह्ड़ा विश्लेषण दस्सेआ, बड़ा दिलचस्प ऐ। मिगी केईं चिट्ठियां मिलियां न, जिं'दे च इलाज दे बारे च बी लोकें दियां केई सारियां शैंकां न। किश दोआइयें दी मंग बड़ी ज्यादा ऐ, इस करियै में चाह्न्नां जे कोविड दे इलाज दे बारे च बी तुस लोकें गी पक्क गै दस्सो। हां सर, क्लिनिकल इलाज लोक बड़ा चिरें चालू करदे न ते अपने आप बमारी दबी जाग, इस भरोसे पर रौंह्दे न ते मोबाइल पर औने आह्ली गल्लें उप्पर भरोसा रखदे न। ते जेकर सरकार आसेआ दित्ती गेदी सूचना दा पालन करचै, तां इस मुश्कल दा सामना नेईं औंदा ऐ। तां कोविड च क्लिनिक इलाज प्रोटोकाल ऐ, ओह्दे च त्रै किस्म दी तेजी ऐ: हौला जां माइल्ड कोविड, दरम्याने दर्जे दा जां मॉडरेट कोविड ते बड़ा तेज कोविड, जेह्ड़ा बड़ा गंभीर कोविड बोलदे न, एह्दे लेई ऐ। ते जेह्ड़ा हौला कोविड ऐ, ओह्दे लेई ते अस आक्सीजन दी निगरानी करने आं, नब्ज दी निगरानी करने आं, बखार दी निगरानी करने आं। बखार बधी जंदा ऐ तां कदें-कदें पैरासिटामोल जनेही दवाई दा इस्तेमाल करने आं। ते अपने डाक्टर कन्नै राबता करना चाहिदा। जेह्ड़ा मॉडरेट कोविड होंदा ऐ, दरम्याने दर्जे दा कोविड होंदा ऐ जां बड़ा तेज कोविड होंदा ऐ, तां अपने-अपने डाक्टर दे कन्नै राबता करना बड़ा जरूरी ऐ। स्हेई ते सस्ती दवाइयां उपलब्ध न। इं'दे च स्टीरायड जेह्ड़ा ऐ, एह् जान बचाई सकदा ऐ। जेह्ड़े इनहेलर्स देई सकने आं, टिक्की अस होर देई सकने आं अस, ते ओह्दे कन्नै गै प्राणवायु जेह्ड़ी आक्सीजन ऐ, ओह् देनी पौंदी ऐ। ते एह्दे लेई लौह्के-लौह्के इलाज न। पर अक्सर केह् होआ करदा ऐ जे इक नमीं आजमाइशी दवाई ऐ, जेह्दा नांऽ ऐ रेमडेसिविर। इस दवाई कन्नै इक चीज जरूर होंदी ऐ जे अस्पताल च 2-3 दिन घट्ट रौह्ना पौंदा ऐ ते अस्पताल च इलाज दे दरान ठीक होने च बिंद हारी ओह्दी मदाद होंदी ऐ। एह् बी दवाई कुसलै कम्म करदी ऐ? जिसलै पैह्ले 9-10 दिनें च दित्ती जंदी ऐ ते एह् 5 गै दिन देनी पौंदी ऐ। तां एह् लोक जेह्ड़े द्रौड़ा करदे न रेमडेसिविर दे पिच्छे, एह् बिल्कुल द्रौड़ना नेईं चाहिदा। इस दवाई दा थोह्ड़ा कम्म ऐ, जि'नेंगी आक्सीजन लगदी ऐ, प्राणवायु आक्सीजन लगदी ऐ, जेह्ड़े अस्पताल च भर्थी होंदे न ते डाक्टर जिसलै दसदे न, तदूं लैनी चाहिदी। तां एह् बड़ा जरूरी ऐ सभनें लोकें गी समझना। अस प्राणायाम करगे, साढ़े शरीर दे जेह्ड़े फेफड़े न, उसगी बिंद फुलागे ते जेह्ड़ा साढ़ा खून पतला करने आह्ला जेह्ड़ा टीका होंदा ऐ, जिसगी अस हेपारिन बोलने आं, एह् निक्की-निक्की दवाइयां देगे तां 98% लोक ठीक होई जंदे न। तां पाजिटिव रौह्ना बड़ा जरूरी ऐ। इलाज प्रोटोकाल डाक्टर दी सलाह कन्नै लैना बड़ा जरूरी ऐ। ते एह् जेह्ड़ी मैंह्गी-मैंह्गी दवाई ऐ, ओह्दे पिच्छे द्रौड़ने दी कोई जरूरत नेईं ऐ सर। साढ़े कोल खरा इलाज चालू ऐ, प्राणवायु आक्सीजन ऐ, वेंटिलेटर दी बी सुविधा ऐ, सब किश ऐ सर। ते कदें-कदें एह् दवाई जेकर मिली जंदी ऐ तां योग्य लोकें गी गै देनी चाहिदी। तां एह्दे लेई बड़ा भरम फैले दा ऐ। ते इस करियै एह् स्पश्टीकरण देना चाह्न्नां सर जे साढ़े कश दुनिया दा सभनें शा बेहतर इलाज मुआलजा उपलब्ध ऐ। तुस दिखगे ओ जे भारत च कसरियें दे नरोए होने दी दर सभनें शा खरी ऐ। तुस जेकर तुलना करगे यूरोप लेई, अमरीका, उत्थुआं साढ़े इत्थै दे इलाज प्रोटोकाल कन्नै मरीज ठीक होआ करदे न सर। डाक्टर शशांक, तुं'दा मता-मता धन्नवाद। डाक्टर शशांक होरें जेह्ड़ी जानकारियां असेंगी दित्तियां, ओह् बड़ी जरूरी न ते साढ़े सभनें दे कम्म औङन। साथियो, में तुसें सभनें गी गुजारिश करना, तुसेंगी जेकर कोई बी जानकारी चाहिदी होऐ, कोई होर शैंका होऐ, तां स्हेई स्रोत थमां गै जानकारी लैओ। तुं'दे जेह्ड़े परोआरिक डाक्टर होन, आले-दुआले दे जेह्ड़े डाक्टर होन, तुस उं'दे कन्नै फोन पर राबता करियै सलाह लैओ। में दिक्खा करना जे साढ़े बड़े सारे डाक्टर आपूं बी एह् जिम्मेदारी ठोआ करदे न। केईं डाक्टर सोशल मीडिया दे राहें लोकें गी जानकारी देआ करदे न। फोन पर, व्हाट्सऐप पर बी सलाह-मशवरा करा करदे न। केईं अस्पतालें दियां वैबसाइटां न जित्थै जानकारियां बी उपलब्ध न ते उत्थै तुस डाक्टरें थमां सलाह बी लेई सकदे ओ। एह् बड़ा सराह्नेजोग ऐ। मेरे कन्नै श्रीनगर थमां डाक्टर नावीद नज़ीर शाह जुड़ा करदे न। डाक्टर नावीद श्रीनगर दे इक सरकारी मैडिकल कालेज च प्रोफेसर न। नावीद जी अपनी दिक्ख-रिक्ख च नेकां कोरोना कसरियें गी ठीक करी चुके दे न ते रमजान दे इस पवित्र म्हीने च डाक्टर नावीद अपना कम्म बी नभाऽ करदे न ते उ'नें साढ़े कन्नै गल्लबात गितै समां बी कड्ढेआ ऐ। आओ, उं'दे कन्नै गै गल्ल करने आं। नावीद जी, नमस्कार। नमस्कार सर। डाक्टर नावीद, मन की बात दे साढ़े श्रोताएं इस मुश्कल घड़ी च पैनिक मैनेजमेंट दा सोआल ठुआया ऐ। तुस अपने तजर्बे कन्नै उ'नेंगी केह् जवाब देगे? दिक्खो, जिसलै कोरोना शुरू होआ तां कश्मीर च जेह्ड़ा सभनें शा पैह्ला अस्पताल नामजद होआ कोविड अस्पतालै दे तौर पर, ओह् साढ़ा सिटी अस्पताल हा, जेह्ड़ा मैडिकल कालेज दे हेठ औंदा ऐ। तां उस बेल्लै इक खौफ दा म्हौल हा लोकें च, ते है गै हा। ओह् समझदे हे शायद कोविड दा संक्रमण जेकर कुसै गी होई जंदा ऐ तां मौत दी स'जा मन्नेआ जाग। ते ऐसे च साढ़े अस्पताल च डाक्टर साहिबान जां नीम मैडिकल अमला कम्म करदे हे, उं'दे अंदर बी इक खौफ दा म्हौल हा जे अस इ'नें मरीजें गी कि'यां सांभगे। असेंगी संक्रमण होने दा खतरा ते नेईं ऐ, पर जेह्ड़ा समें गुजरेआ, असें बी दिक्खेआ, जेकर पूरे तरीके कन्नै अस जेह्ड़े प्रोटैक्टिव गियर पाचै, एहतियाती तदबीर जेह्ड़ी ऐ, उं'दे उप्पर अमल करचै, तां अस बी सुरक्षत रेही सकने आं। ते साढ़ा जेह्ड़ा बाकी अमला ऐ, ओह् बी सुरक्षत रेही सकदा ऐ। ते अग्गें-अग्गें अस दिखदे गे, मरीज जां किश लोक बमार हे, जेह्ड़े एसिम्पटोमैटिक हे, जिं'दे च बमारी दे कोई लक्षण नेईं हे। असें दिक्खेआ, करीब-करीब 90-95% कोला मते जेह्ड़े मरीज न, ओह् बिजन कुसै इलाज दे ठीक होई जंदे न। तां वक्त जि'यां गुजरदा गेआ, लोकें च जेह्ड़ा कोरोना दा इक डर हा, ओह् बड़ा घट्ट होई गेआ। अज्ज दी गल्ल जेह्ड़ी एह् दूई लैह्र जेह्ड़ी इस समें साढ़ी आई ऐ, इस कोरोना च इस समें बी असेंगी घाबरने दी लोड़ नेईं ऐ। इस मौके उप्पर बी जेह्ड़े बचाऽ आह्ले हीले न, जेह्ड़े SOPs न, जेकर उं'दे उप्पर अस अमल करगे, जि'यां मास्क पाना, सैनिटाइजर दा इस्तेमाल करना, ओह्दे अलावा समाजी छिंडा बनाई रक्खना जां समाजी किट्ठ कोला परहेज करचै, तां अस अपना रोजमर्रा दा कम्म बी बखूबी नभाई सकने आं ते इस बमारी थमां सुरक्षा बी हासल करी सकने आं। डाक्टर नावीद, वैक्सीन गी लेइयै बी लोकें दे केईं सारे सोआल न, जि'यां जे वैक्सीन कन्नै किन्नी सुरक्षा मिलग, वैक्सीन दे मगरा किन्ना आश्वस्त रेही सकने आं। तुस किश गल्ल एह्दे च दस्सो, श्रोताएं गी बड़ा लाह् होग। जिसलै अस कोरोना दा संक्रमण सामनै आया, तदूं थमां अजें तोड़ी साढ़े कोल कोविड-19 लेई कोई असरदार इलाज उपलब्ध नेईं ऐ, तां अस इस बमारी खलाफ लड़ाई दो गै चीजें कन्नै करी सकने आं। इक ते मती सक्रियता कन्नै हीले, ते अस पैह्ले थमां गै आखा करदे हे, जेकर कोई असरदार वैक्सीन साढ़े कोल ऐ, तां ओह् असेंगी इस बमारी थमां नजात दुआई सकदी ऐ। ते साढ़े मुल्क च दो वैक्सीन इस बेल्लै उपलब्ध न, कोवैक्सीन ते कोविशील्ड। एह् जेह्ड़ी इत्थै बनी दी वैक्सीन ऐ, ते कंपनियें बी जेह्ड़ी अपनी आजमाइशां कीतियां न, तां ओह्दे च बी दिक्खेआ गेआ ऐ जे एह्दा असर जेह्ड़ा ऐ, ओह् 60 फीसदी थमां मता ऐ। ते जेकर अस जम्मू कश्मीर दी गल्ल करचै, तां साढ़ी यूटी च अजें तगर 15 थमां 16 लक्ख तगर लोकें अजें एह् वैक्सीन लगवाया ऐ। हां, सोशल मीडिया च बड़ी जेह्ड़ी एह्दी गलत धारणा जां मिथक न, एह्दे च आया ऐ जे एह् साइड इफैक्ट न। अजें तगर साढ़े जेह्ड़े बी इत्थें वैक्सीन लग्गे न, कोई साइड इफैक्ट उं'दे च नेईं पाया गेआ ऐ। छड़ा जेह्ड़े आम हर कुसै वैक्सीन दे कन्नै जुड़े दा होंदा ऐ, कुसै गी बखार औना, पूरे शरीर च पीड़ जां लोकल साइट जित्थें टीका लगदा ऐ उत्थें दर्द होना, ऐसे गै साइड इफैक्ट असें हर मरीज च दिक्खे न, जेह्ड़े कोई बड्डे, असें कोई माड़े असर असें नेईं दिक्खे। ते हां, दूई गल्ल, लोकें च एह् बी शैंका ही जे किश लोक वैक्सीनेशन दे बाद, यानी वैक्सीन टीकाकरण परैंत पाजिटिव होई गे। एह्दे च कंपनियें थमां गै हिदायत न जे ओह्दे च जेकर कुसै गी टीका लगदा ऐ, ओह्दे परैंत ओह्दे अंदर संक्रमण होई सकदा ऐ ते ओह् पाजिटिव होई सकदा ऐ। पर जेह्ड़ी बमारी दी गंभीरता ऐ, यानी बमारी दी शिद्दत जेह्ड़ी ऐ, उ'नें मरीजें च उन्नी नेईं होग, यानी कि ओह् पाजिटिव होई सकदे न, पर जेह्ड़ी बमारी ऐ, ओह् इक जानलेवा बमारी उं'दे अंदर साबत नेईं होई सकदी। इस करियै जेह्ड़ी बी एह् गलत धारणा न वैक्सीन दे बारे च, ओह् असेंगी दमाग थमां कड्ढनियां चाहिदियां। ते जेह्दी-जेह्दी बारी आई, की जे 1 मई थमां साढ़े पूरे मुल्क च जेह्ड़े बी 18 ब'रें थमां मती उमरी दे न, उ'नेंगी वैक्सीन लाने दा कार्यक्रम शुरू होग। ते लोकें गी अपील इ'यै करगे जे तुस आओ, वैक्सीन लगवाओ ते अपने आपै गी सुरक्षत करो ते पूरे साढ़े समाज ते साढ़े समुदाय एह्दे शा सुरक्षत होई जाग कोविड-19 दे संक्रमण थमां। डाक्टर नावीद, तुं'दा मता-मता धन्नवाद ते तुसें गी रमजान दे पवित्र म्हीने दियां मतियां-मतियां शुभकामनां। बड़ा-बड़ा शुक्रिया। साथियो, कोरोना दे संकट काल च वैक्सीन दी अहमियत सभनें गी पता चला करदी ऐ। इस करियै मेरी गुजारिश ऐ जे वैक्सीन गी लेइयै कुसै बी अफवाह च नेईं आओ। तुसें सभनें गी पता बी होग जे भारत सरकार दी तरफा सभनें राज्य सरकारें गी मुफ्त वैक्सीन भेजी गेई ऐ, जेह्दा लाह् 45 ब'रें दी उमरी दे उप्पर दे लोक लेई सकदे न। हून ते 1 मई थमां मुल्ख च 18 ब'रें थमां मती उमरी दे हर माह्नुए लेई वैक्सीन उपलब्ध होने आह्ली ऐ। हून देसै दा कारपोरेट सैक्टर, कंपनियां बी अपने कर्मचारियें गी वैक्सीन लगवाने दे अभियान च हिस्सेदारी नभाई सकङन। में एह् बी आखना ऐ जे भारत सरकार दी तरफा मुफ्त वैक्सीन दा जेह्ड़ा कार्यक्रम अजें चला करदा ऐ, ओह् अग्गें बी चलदा रौह्ग। मेरी राज्यें गी बी गुजारिश ऐ जे ओह् भारत सरकार दे इस मुफ्त वैक्सीन अभियान दा लाह् अपने राज्य दे मते थमां मते लोकें तगर पजान। साथियो, अस सब्भै जानने आं जे बमारी च साढ़े आस्तै अपनी, अपने परिवार दी दिक्खभाल करना मानसिक तौर पर किन्ना औखा होंदा ऐ। पर साढ़े अस्पतालें दे नर्सिंग अमले गी ते इ'यै कम्म लगातार किन्ने गै मरीजें आस्तै कन्नो-कन्नी करना होंदा ऐ। एह् सेवा भावना साढ़े समाज दी बड़ी बड्डी ताकत ऐ। नर्सिंग अमले आसेआ कीती जा'रदी सेवा ते मेह्नत दे बारे च सभनें शा खरे तरीके कन्नै ते कोई नर्स गै दस्सी सकदी ऐ। इस करियै में रायपुर दे doctor B R Ambedkar medical college अस्पताल च अपनी सेवा देआ करदियें सिस्टर भावना ध्रुव जी होरें गी मन की बात च साद्दा दित्ता ऐ। ओह् नेकां कोरोना मरीजें दी दिक्खभाल करा करदियां न। आओ, उं'दे कन्नै गै गल्ल करने आं। नमस्कार भावना जी। आदरजोग प्रधानमंत्री जी, नमस्कार। भावना जी। जी सर। मन की बात सुनने आह्लें गी तुस जरूर एह् दस्सो जे तुं'दे परिवार च इन्नी सारी जिम्मेवारियां, इन्ने सारे यानी मल्टीटास्क, ते ओह्दे बाद बी तुस कोरोना दे मरीजें दे कन्नै कम्म करा करदियां ओ। कोरोना दे मरीजें दे कन्नै तुं'दा जेह्ड़ा तजर्बा रेहा, ओह् पक्क गै देशवासी सुनना चाह्ङन, की जे सिस्टर जेह्ड़ी होंदी ऐ, नर्सां जेह्ड़ियां होंदियां न, मरीज दे सभनें शा नेड़ै होंदियां न ते सभनें शा लम्मे समें तगर होंदियां न, तां ओह् हर चीज गी बड़ी बरीकी कन्नै समझी सकदियां न। जी, दस्सो। जी सर, मेरा कुल तजुर्बा कोविड च सर 2 म्हीने दा ऐ सर। अस 14 दिन ड्यूटी करने आं ते 14 दिनें परैंत असेंगी आराम दित्ता जंदा ऐ। फ्ही 2 म्हीने परैंत साढ़ी एह् कोविड ड्यूटियां परतियै लगदियां न सर। जिसलै सभनें शा पैह्लें मेरी कोविड ड्यूटी लग्गी, तां सभनें शा पैह्लें में अपने परोआर दे सदस्यें कन्नै एह् कोविड ड्यूटी दी गल्ल सांझी कीती। एह् मई दी गल्ल ऐ ते में एह् जि'यां गै गल्ल सांझी कीती, सब दे सब डरी गे। घाबरी गे। मिगी आखन लगे जे पुत्तर, ठीक चाल्ली कम्म करेआं। इक भावनात्मक स्थिति ही सर। बिच जिसलै मेरी धीऽ ने मेरे शा पुच्छेआ, "मम्मी, तुस कोविड ड्यूटी लेई जा करदे ओ?" तां उस बेल्लै बड़ा गै मता मेरे लेई भावनात्मक पल हा। पर जिसलै में कोविड मरीज दे नेड़े गेई तां में इक जिम्मेदारी घरै च छोड़ियै गेई ते जिसलै में कोविड मरीज कन्नै मिली सर, तां ओह् उं'दे थमां होर मते घाबरे दे हे। कोविड दे नांऽ कन्नै सब्भै मरीज इन्ना डरे दे हे सर जे उ'नेंगी समझ गै नेईं आवा करदा हा जे उं'दे कन्नै होआ केह् करदा ऐ, अस अग्गें केह् करगे। अस उं'दे डर गी दूर करने आस्तै उं'दे कन्नै बड़े खरे तरीके कन्नै स्वस्थ वातावरण दित्ता सर उ'नेंगी। असेंगी जिसलै एह् कोविड ड्यूटी करने लेई आखेआ गेआ तां सर, सभनें शा पैह्लें असेंगी पीपीई किट पाने लेई आखेआ गेआ सर, जेह्ड़ा के बड़ा गै औखा ऐ, पीपीई किट गी पाइयै ड्यूटी करना। सर, एह् बड़ा मुश्कल हा साढ़े आस्तै। में 2 म्हीने दी ड्यूटी च हर जगह 14-14 दिन ड्यूटी कीती, वार्ड च, आईसीयू च, आइसोलेशन च सर। यानी कुल मलाइयै ते तुस इक ब'रे थमां इस्सै कम्म गी करा करदियां ओ? जी सर। उत्थै जाने थमां पैह्लें मिगी नेईं पता हा जे मेरे साथी कु'न न। असें इक टीम मैंबर आह्ले लेखा कम्म कीता सर। उं'दी जेह्ड़ी बी समस्या ही, उ'नेंगी सांझा कीता। असें जानेआ मरीज दे बारे च ते उं'दे पर लग्गे दा एह् स्टिग्मा दूर कीता सर। केईं लोक ऐसे हे सर, जेह्ड़े कोविड दे नांऽ थमां गै डरदे हे। ओह् सब्भै लक्षण उं'दे च होंदे हे जिसलै अस हिस्ट्री लैंदे हे उं'दे थमां, पर ओह् डर दे कारण ओह् अपना टैस्ट नेईं करवाई पांदे हे, तां अस उ'नेंगी समझांदे हे। ते सर, जिसलै गंभीरता बधी जंदी ही, जिसलै उं'दे फेफड़े पैह्लें थमां गै संक्रमित होई चुके दे होंदे हे, उसलै उ'नेंगी आईसीयू दी लोड़ होंदी ही। उसलै ओह् औंदे हे ते कन्नै उं'दा पूरा परिवार औंदा हा। तां ऐसे इक दो मामले असें दिक्खे सर, ते ऐसा बी नेईं ऐ जे हर इक आयु वर्ग दे कन्नै कम्म कीता सर असें, जिं'दे च लौह्के बच्चे हे, महिला, मर्द, बजुर्ग, सभनें चाल्ली दे मरीज हे सर। उं'दे सभनें कन्नै असें गल्ल कीती तां सभनें आखेआ जे अस डर दी बजह करी नेईं आई सके। सभनें दा इ'यै असेंगी जवाब मिलेआ सर। तां असें उ'नेंगी समझाया सर जे डर किश नेईं होंदा ऐ, तुस साढ़ा साथ देओ, अस तुं'दा साथ देगे। बस तुस जेह्ड़े बी प्रोटोकाल्स न, उं'दा पालन करो। बस अस इन्ना उं'दे लेई करी सके सर। भावना जी, मिगी बड़ा खरा लग्गा तुं'दे कन्नै गल्ल करियै। तुसें बड़ी खरी जानकारियां दित्तियां न, तुसें अपने तजर्बे कन्नै दित्तियां न, तां पक्क गै देशवासियें गी एह्दे कन्नै इक सकारात्मकता दा सनेहा जाग। तुं'दा मता मता धन्नवाद भावना जी। तुं'दा मता मता धन्नवाद सर, मता मता धन्नवाद। जै हिंद सर। जै हिंद। भावना जी ते नर्सिंग अमले दे तुं'दे जनेह् हजारां लक्खां भ्राऽ भैन बखूबी अपनी जिम्मेदारी नभा करदे न। एह् साढ़े सभनें लेई बड़ी बड्डी प्रेरणा ऐ। तुस अपनी सेह्त पर बी बड़ा ध्यान देओ, अपने परिवार दा बी ध्यान रक्खो। साथियो, साढ़े कन्नै इस बेल्लै बेंगलुरु थमां सिस्टर सुरेखा जी बी जुड़ी दियां न। सुरेखा जी केसी जनरल अस्पताल च सीनियर नर्सिंग अफसर न। आओ, उं'दे तजर्बे बी जानने आं। नमस्ते सुरेखा जी। सर, मिगी अपने मुल्ख दे प्रधानमंत्री हुंदे कन्नै गल्ल करियै बड़ा गर्व ते सम्मान मसूस होआ करदा ऐ। सुरेखा जी, तुस अपनी साथी नर्सें ते अस्पताल दे अमले कन्नै मिलियै बड़ा शानदार कम्म करा करदे ओ। भारत तुं'दा सभनें दा शुकरगुजार ऐ। कोविड-19 खलाफ इस लड़ाई च बसनीकें लेई तुं'दा केह् संदेस ऐ? जी सर, इक जिम्मेदार शैह्‌री होने दे नाते में वाकई एह् आखना चाह्‌गी जे मेह्‌रबानी करियै अपने गुआंढियें दे कन्नै विनम्र र'वो ते तौले टैस्ट करने ते उचित तरीके कन्नै शूह्‌बे आह्‌ले मामलें दा पता लाने कन्नै असेंगी मृत्यु दर गी घट्ट करने च मदाद थ्होंदी ऐ। ते इत्थूं तोड़ी जे मेह्‌रबानी करियै जेकर तुसेंगी अपने अंदर कोई लक्षण नजरी औंदे न तां अपने आपै गी नवेकला करी लैओ ते नेड़े दे डाक्टर थमां सलाह् लैओ ते जिन्ना तौले मुमकिन होए इलाज करवाओ। इस करियै समुदाय गी इस बमारी बारै जागरूक होने दी लोड़ ऐ ते सकारात्मक र'वो, घाबरो नेईं ते मता तनाऽ नेईं लैओ। एह् मरीज दी हालत गी होर बिगाड़ी दिंदी ऐ। अस अपनी सरकार दे शुक्रगुजार आं ते असेंगी गर्व ऐ जे साढ़े कोल वैक्सीन बी ऐ ते में पैह्‌ले गै टीका लगवाई लैते दा ऐ ते अपने तजुर्बे दे कन्नै में भारत दे बसनीकें गी एह् आखना चाह्‌न्नी आं जे कोई बी वैक्सीन फौरन 100% सुरक्षा नेईं दिंदी ऐ। इम्यूनिटी बनने च समां ते लगदा ऐ। मेह्‌रबानी करियै वैक्सीन लगवाने थमां डरो नेईं। मेह्‌रबानी करियै वैक्सीन लगवाओ। एह्‌दे बड़े मामूली जनेह् साइड इफैक्ट होंदे न ते में एह् संदेश देना चाह्‌न्नी आं जे घरै अंदर र'वो, तंदरुस्त र'वो, कसरी लोकें दे संपर्क च औने थमां बचो ते बिना वजह अपने नक्क, अक्खीं ते मूंह गी हत्थ नेईं लाओ। मेहरबानी करियै छिंडा बनाओ, उचित तरीके कन्नै मास्क पाओ, बार-बार हत्थें गी धोंदे र'वो ते घरें च कीते जाने आह्ले घरेलू उपचार करो। मेहरबानी करियै आयुर्वेदिक काढ़ा पियो, भाफ लाओ ते हर रोज गरारे करो ते तुस साह् लैने सरबंधी कसरत बी करी सकदे ओ। ते खीरै च इक होर चीज, मेहरबानी करियै फ्रंटलाइन वर्करें ते पेशेवर लोकें दे प्रति हमदर्दी रक्खो। असेंगी तुं'दे साथ ते सैह्योग दी लोड़ ऐ। अस किट्ठे मिलियै लड़ाई लड़गे, अस इस महामारी उप्पर जित्त हासल करगे। लोकें गी मेरा इ'यै सनेहा ऐ, सर। धन्नवाद, सुरेखा जी। धन्यवाद, सर। सुरेखा जी, वाकई तुसें बड़े कठन समें च मोर्चा सांभे दा ऐ। तुस अपना ध्यान रक्खो। तुं'दे परिवार गी बी मेरियां मतियां-मतियां शुभकामनां न। में देसै दे लोकें गी बी गुजारिश करगा जे जि'यां भावना जी, सुरेखा जी होरें अपने तजर्बे कन्नै दस्सेआ ऐ, कोरोना कन्नै लड़ने आस्तै सकारात्मक भावना बड़ी मती जरूरी ऐ ते देशवासियें गी इसी बनाई रक्खना ऐ। साथियो, डाक्टरें ते नर्सिंग अमले दे कन्नो-कन्नी इस बेल्लै लैब टैक्नीशियंस ते एम्बुलेंस ड्राइवरें जनेह् फ्रंटलाइन वर्कर बी भगवान आह्ला लेखा गै कम्म करा करदे न। जिसलै कोई एम्बुलेंस कुसै मरीज तगर पुजदी ऐ, तां उ'नेंगी एम्बुलेंस ड्राइवर देवदूत जनेहा गै लगदा ऐ। इ'नें सभनें दियें सेवाएं दे बारे च, इं'दे तजर्बें दे बारे च मुल्खा गी पक्क गै जानना चाहिदा। मेरे कन्नै एल्लै ऐसे गै इक सज्जन न, श्रीमान प्रेम वर्मा जी, जेह्ड़े इक एम्बुलेंस ड्राइवर न। जि'यां जे इं'दे नांऽ कन्नै गै पता लगदा ऐ, प्रेम वर्मा जी अपने कम्म गी, अपनी जिम्मेदारी गी पूरे प्रेम ते लगन कन्नै करदे न। आओ, उं'दे कन्नै गल्लबात करने आं। नमस्ते प्रेम जी। नमस्ते सर जी। भ्रा प्रेम। हां जी सर। तुस अपने कम्म दे बारे च हां जी। जरा तफसील कन्नै दस्सो, तुं'दा जेह्ड़ा तजर्बा ऐ, ओह् बी दस्सो। में CATS ambulance च ड्राइवर दे औह्दे पर आं ते जि'यां गै कंट्रोल असेंगी इक टैब उप्पर काल दिंदा ऐ, 102 थमां जेह्ड़ी काल आंदी ऐ, अस चली पौन्ने आं मरीज दे कोल। अस मरीज कश जन्ने आं, उं'दे कोल, तां 2 ब'रें थमां अस लगातार करा करने आं एह् कम्म। अपना किट पाइयै, अपने दस्ताने, मास्क पाइयै मरीज गी जित्थै ओह् पुजाने लेई आखदे न, जेह्ड़े बी अस्पताल च, अस तौले शा तौले उ'नेंगी पुजाई दिन्ने आं। तुसेंगी ते वैक्सीन दियां दौनें खुराकां लग्गी गेदियां होङन? बिल्कुल सर। तां दूए लोकें गी वैक्सीन लगोआचै, एह्दे लेई तुं'दा केह् सनेहा ऐ? सर, बिल्कुल। सभनें गी एह् वैक्सीन लगवाना चाहिदा ते खरा गै ऐ परोआर आस्तै बी। हून मिगी मेरी माता आखदियां न, "एह् नौकरी छोड़ी दे।" में बोलेआ, "माता, जेकर में बी नौकरी छोड़ियै बेही जागा, तां सभनें ते मरीजें गी कि'यां कु'न छोड़न जाग? की जे सब्भै इस कोरोना काल च सब्भै नस्सा करदे न, सब्भै नौकरी छोड़ी-छोड़ियै जा करदे न।" माता बी मिगी आखदियां न जे, "पुत्तर, ओह् नौकरी छोड़ी दे।" में बोलेआ, "नेईं माता, में नौकरी नेईं छोड़गा।" प्रेम जी, माता होरें गी दुखी नेईं करना, माता होरें गी समझाना। हां जी। पर एह् जेह्ड़ी तुसें माता हुंदे आह्ली गल्ल दस्सी ऐ ना, हां जी। एह् बड़ी गै छूह्ने आह्ली ऐ। हां जी। तुं'दी माता जी होरें गी बी हां जी। मेरा प्रणाम आखेओ। बिल्कुल। हां। हां जी। ते प्रेम जी, में तुं'दे राहें हां जी। एह् एम्बुलेंस चलाने आह्ले साढ़े ड्राइवर बी हां जी। किन्ना बड्डा जोखम लेइयै कम्म करा करदे न। हां जी। ते हर इक दी मां केह् सोचदी ऐ? बिल्कुल सर। एह् गल्ल जिसलै श्रोताएं तगर पुज्जग, हां जी। में जरूर मन्नना जे उं'दे बी दिल गी छूही जाग। हां जी। प्रेम जी, मता-मता धन्नवाद। तुस इक चाल्ली कन्नै प्रेम दी गंगा बगा करदे ओ। धन्नवाद सर जी। धन्नवाद भ्रा। धन्नवाद। साथियो, प्रेम वर्मा जी ते इं'दे जनेह् हजारां लोक अज्ज अपना जीवन दाऽ पर लाइयै लोकें दी सेवा करा करदे न। कोरोना दे खलाफ इस लड़ाई च जिन्ने बी जीवन बचा करदे न, उं'दे च एम्बुलेंस ड्राइवरें दा बी बड़ा बड्डा योगदान ऐ। प्रेम जी, तुसें गी ते मुल्ख भरै च तुं'दे जनेह् सभनें साथियें गी में मता-मता साधुवाद दिन्ना। तुस बेल्ले सिर पुजदे र'वो, जीवन बचांदे र'वो। मेरे प्यारे देशवासियो, एह् स्हेई ऐ जे कोरोना कन्नै बड़े लोक संक्रमित होआ करदे न, पर कोरोना थमां ठीक होने आह्ले लोकें दी गिनतरी बी उन्नी गै बद्ध ऐ। गुरुग्राम दी प्रीति चतुर्वेदी जी होरें बी हाल च गै कोरोना गी हराया ऐ। प्रीति जी मन की बात च साढ़े कन्नै जुड़ा करदियां न। उं'दे तजर्बे साढ़े सभनें दे बड़े कम्म औङन। प्रीति जी, नमस्ते। नमस्ते सर, केह् हाल ऐ तुं'दा? में ठीक आं जी। सभनें शा पैह्लें ते में तुं'दी कोविड-19 खलाफ जी। कामयाबी कन्नै लड़ने गितै जी। सराह्ना करगा। तुं'दा मता-मता धन्नवाद सर। मेरी कामना ऐ तुं'दी सेह्त होर तेजी कन्नै बेहतर होऐ। जी, शुक्रिया सर। प्रीति जी। हां जी सर। एह् छड़ा तुं'दे पूरी लैह्र च तुं'दा गै नंबर लग्गा ऐ जां परोआर दे होर सदस्य बी एह्दे च फसी गे न? नेईं, नेईं सर, में इक्कली गै होई ही। चलो, भगवान दी किरपा रेही। अच्छा, में चाह्ङ हां जी सर। जे तुस अपनी इस पीड़ दी अवस्था दे किश तजर्बे जेकर सांझे करो, तां शायद जेह्ड़े श्रोता न, उ'नेंगी बी ऐसे समें कि'यां अपने आप गी सांभना चाहिदा, एह्दा मार्गदर्शन मिलग। जी सर, जरूर। सर, शुरुआती चरण च मिगी बड़ी मती लथार्जी, मतलब बड़ी सुस्ती-सुस्ती आई ते ओह्दे परैंत ना मेरे गले च बिंद हारी खराश होन लगी। तां ओह्दे परैंत ना मेरी थोह्ड़ा जनेहा मिगी लगा जे लक्षण न, तां में जांचने आस्तै टैस्ट करोआया। दूए दिन रिपोर्ट औंदे गै जि'यां में पाजिटिव होई, में अपने आपै गी क्वारंटाइन करी लैता। इक कमरे च आइसोलेट करियै डाक्टरें थमां में सलाह् लैती, उं'दी दोआई शुरू करी दित्ती। तां तुं'दा परिवार बची गेआ तुं'दी तुरत कार्रवाई दे कारण? जी सर, ओह् बाकी सभनें दा बी मगरा करोआया हा, बाकी सब्भै नैगेटिव हे, में गै पाजिटिव ही। ओह्दे शा पैह्लें में अपने आपै गी आइसोलेट करी लैता हा इक कमरे दे अंदर। अपनी जरूरत दा सारा समेआन रक्खियै उसगी में अपने आप अंदर कमरे च बंद होई गेई ही। ते ओह्दे कन्नै-कन्नै में फ्ही डाक्टर दे कन्नै दोआई शुरू करी दित्ती। सर, में दोआई दे कन्नै-कन्नै ना में योग, आयुर्वेदिक ते में एह् सब शुरू कीता ते कन्नै गै में काढ़ा बी लैना शुरू करी दित्ता हा इम्यूनिटी बधाने आस्तै। ते सर, में दिन च, मतलब, जिसलै बी अपनी रुट्टी खंदी ही, ओह्दे च में सत्तदार खुराक, जेह्ड़ी जे प्रोटीन युक्त खुराक ही, ओह् लैती में। में मते सारे तरल पदार्थ लैते, में भाफ लैती, गरारे कीते ते गर्म पानी लैता। में दिन भरै च इ'नें सभनें चीजें गी गै अपने जीवन च लैंदी आई हर रोज। ते सर, इ'नें दिनें च ना सभनें शा बड्डी गल्ल में बोलना चाह्गी, घबराना ते बिल्कुल नेईं ऐ। बड़ा दमागी मजबूत होना ऐ, जेह्दे लेई मिगी योग ने बड़ी मती साह् सरबंधी कसरत करदी ही, खरा लगदा हा उसगी करने कन्नै मिगी। हां। अच्छा प्रीति जी, जिसलै हून तुं'दी प्रक्रिया पूरी होई गेई, तुस संकट थमां बाह्र निकली आइयां। हां जी। हून तुं'दा टैस्ट बी नैगेटिव आई गेआ ऐ। हां जी सर। तां फ्ही तुस अपनी सेह्त आस्तै, एह्दी दिक्खभाल आस्तै अजें केह् करा करदियां ओ? सर, में इक ते योग बंद नेईं कीता ऐ। हां। ठीक ऐ, में काढ़ा अजें बी लै करनी आं ते अपनी इम्यूनिटी तगड़ी रक्खने आस्तै में शैल सत्तदार खुराक लै करनी आं अजें। हां। जेह्ड़ा जे में बड़ी अपने आप गी अनदिक्खा करी लैंदी ही, उस पर बड़ा ध्यान देआ करनी आं में। धन्नवाद प्रीति जी। तुं'दा मता-मता धन्नवाद सर। तुसें जेह्ड़ी जानकारी दित्ती, मिगी लगदा ऐ एह् बड़े सारे लोकें दे कम्म औग। तुस सेह्तमंद र'वो, तुं'दे परिवार दे लोक सेह्तमंद रौह्न। मेरी तुसेंगी मतियां-मतियां शुभकामनां। मेरे प्यारे देशवासियो, जि'यां अज्ज साढ़े मैडिकल खेतर दे लोक, फ्रंटलाइन वर्कर, दिन-रात सेवा कम्मै च लग्गे दे न, उ'आं गै समाज दे होर लोक बी इस बेल्लै पिच्छें निं हैन। मुल्ख इक बारी फ्ही इकजुट होइयै कोरोना दे खलाफ लड़ाई लड़ा करदा ऐ। इ'नें दिनें में दिक्खा करना जे कोई क्वारंटाइन च र'वा करदे परोआरें लेई दोआई पजा करदा ऐ, कोई सब्जियां, दुद्ध, फल बगैरा पजा करदा ऐ, कोई एम्बुलेंस दी मुफ्त सेवा मरीजें गी देआ करदा ऐ। मुल्खै दे बक्ख-बक्ख कोनें च इस चुनौतीपूर्ण समें च बी स्वयंसेवी संगठन अग्गें आइयै दूएं दी मदाद आस्तै जो बी करी सकदे न, ओह् करने दी कोशश करा करदे न। इस बारी ग्राएं च बी नमीं जागरूकता दिक्खी जा करदी ऐ। कोविड नियमें दा सख्ती कन्नै पालन करदे होई लोक अपने ग्रां दी कोरोना थमां हिफाजत करा करदे न। जेह्ड़े लोक बाह्रा थमां आवा करदे न, उं'दे लेई स्हेई बवस्था बी बनाइयां जा करदियां न। शैह्रें च बी केई नौजवान सामनै आए न, जेह्ड़े अपने इलाके च कोरोना दे मामले नेईं बधन, एह्दे आस्तै मकामी लोकें दे कन्नै मिलियै जतन करा करदे न। यानी इक बक्खी मुल्ख दिन-रात अस्पतालें, वैंटीलेटरें ते दोआइयें लेई कम्म करा करदा ऐ, तां दूई बक्खी देशवासी बी जी-जान कन्नै कोरोना दी चुनौती दा मकाबला करा करदे न। एह् भावना असेंगी किन्नी ताकत दिंदी ऐ, किन्ना विश्वास दिंदी ऐ। एह् जेह्ड़े बी जतन होआ करदे न, समाज दी बड़ी बड्डी सेवा ऐ। एह् समाज दी शक्ति बधांदे न। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मन की बात दी पूरी चर्चा गी असें कोरोना महामारी पर गै रक्खेआ, की जे अज्ज साढ़ी सभनें शा बड्डी प्राथमिकता ऐ इस बमारी गी हराना। अज्ज भगवान महावीर जयंती बी ऐ। इस मौके पर में सभनें देशवासियें गी शुभकामनां दिन्ना। भगवान महावीर हुंदे संदेश असेंगी तपस्या ते अपने उप्पर सबर दी प्रेरणा दिंदे न। एल्लै रमजान दा पवित्र म्हीना बी चला करदा ऐ। अग्गै बुद्ध पूर्णिमा बी ऐ। गुरु तेग बहादुर जी हुंदा 400वां प्रकाश पर्व बी ऐ। इक म्हत्तवपूर्ण दिन पोचिशे बोईशाख टैगोर जयंती दा ऐ। एह् सब्भै असेंगी प्रेरणा दिंदे न अपनी जिम्मेदारियें गी नभाने दी। इक बसनीक दे तौर पर अस अपने जीवन च जिन्नी कुशलता कन्नै अपनी जिम्मेदारियें गी नभागे, संकट थमां मुक्त होइयै भविक्ख दी बत्ता पर उन्नी गै तेजी कन्नै अगड़े बधगे। इस्सै कामना दे कन्नै में तुसें सभनें गी इक बारी फ्ही गुजारिश करना जे वैक्सीन असें सभनें गी लगवानी ऐ ते पूरी सावधानी बी रक्खनी ऐ। दोआई बी, कड़ाई बी। इस मंत्र गी कदें बी नेईं भुल्लना ऐ। अस तौले गै किट्ठे मिलियै इस आपदा थमां बाह्र औगे। इस्सै विश्वास दे कन्नै तुं'दा सभनें दा मता-मता धन्नवाद। नमस्कार।